वेलकम बैक नासिन। ब्रेकिंग न्यूज़ है अवांखे ठरी मीरवा में अपडेट कंदा हलूं तो ठरी मीरवा में अदालती हुक्म तहत इंतजामिया जो मीरवा कैनाल जे कपन हद दखलियूं हटाइण लाइ ऑपरेशन कयो पियो वञे। एसी ऐं आबपाशी खाते जे SDO पारां केतिरा ई घर ऐं दुकान डाहे पट कया विया आहिनि। अवांखे अपडेट कंदा हलूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे त ठरी मीरवा में अदालती हुक्म तहत इंतजामिया जो मीरवा कैनाल जे कपड़नि तां हद दखलियूं हटाइण लाइ ऑपरेशन कयो पियो वञे। एसी ऐं आबपाशी खाते जे SDO पारां केतिरा ई घर ऐं दुकान डाहे पट कया विया आहिनि। इन हवाले से राब्तो किया मीरवा में आवाज़ TV जे रिपोर्टर इलाही बख्श सां। जी इलाही बख्श, कहिड़ा अपडेट्स आहिनि? जी, हाई कोर्ट जे हुकुम मुताबिक़ ठरी मीरवा में मीरवा कैनाल ॿिन्ही कपरनि ते आबपाशी खाते जे जेके कब्ज़ा कया विया हुआ उनखे असिस्टेंट कमिश्नर मीरवा इम्तियाज़ हुसैन जी अॻुवाणीअ में ॾाठा पिया वञनि ऐं उन सां गॾोगॾु जेको एरीगेशन जो अमलो आहे उहो बि आहे। जी, वॾी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।